भाई लोगिन प्रणाम। तो तन्या तेगलवा बाबा के बुलावतारी मोहब्बत के भाव में। अब तन्या झा मान गई बाड़ी कि ना हम शादी करें तो तेगलवे बाबा से। तो तन्या झा बुलावतारी तेगलवा बाबा के मोहब्बत के भाव में। आ तेगलवा बाबा न्योता घुमावे लागल 8 दिन से गांव में। जी जान से जुट गई बा तेगलवा, तिलक के करत तैयारी। आ बरात लेके जाए वाला बा तन्या झा के दुआरी। तेगलवा जैसन घोड़ा, तन्या झा जैसन घोड़ी। आ एगुआ बाड़न तूफानी लाल, लगौले बाड़न जोड़ी। पवन खेसारी बराती बनल, सहबोलिया बनलन जोगी। आ गोरखपुरिया भौजी डोमकच करस देखा देखा के ढोड़ी। निरहुआ भी आवता नारायणी हेल के नाव में। आ तेगलवा बाबा न्योता घुमावे लागल 8 दिन से गांव में। तन्या झा तेगलवा बाबा के बोलावतारी मोहब्बत के भाव में। आ तेगलवा बाबा न्योता घुमावे लागल 8 दिन से गांव में।